এইଠି সিদ্ধা ঠিয়া হুয়া দোষা হও শোন শোন সর্প নরপতি গণ আবার চুপ শোন এই দোষা দ্রৌপদীর কেশ কলাগ্রস দ্বিতীয় পাণ্ডব ভীমর রহিল প্রতিজ্ঞা ଯେଉଁ ଭୁଜେ ଧରିଛୁ ତୁ ପାଞ୍ଚାଳିର ତୁ କଣ କରିବୁ? ଅବିଳମ୍ବେ ସେହି ଭୁଜ ତୋର ଉପାଡ଼ିବି ଆଉ ତୋହରି ରକ୍ତରେ ବାନ୍ଧିବି ମୁଁ ପାଞ୍ଚାଳିର ଆଉ ତୋହରି ରକ୍ତରେ হরি রক্তরে এ পক্ষ মর করিবি সিদ্ধ সেতে দিন যায় দ্রৌপদীর কেশ রহিল মুকুলা ওহি মধ্য শুনি রখরে অহংকারী বলে পুত্র দুর্যোধন আড়াই লজ্জা মান তিনি ধর্ম দেই বিসর্জন আচ্ছা ভাতৃবধূ দ্রৌপদীକୁ দেখাইଛୁ ପରସ ନିଷ୍ଠୁର ଜାହ୍ନୁଟାକୁ ଭାଙ୍ଗିବା ପାଇଁ ଆଚ୍ଛା ହେ ଭୀମ କେବେ ହେଲେ ନ ମାନିବ ରଣନୀତି ଆଉ ଆରେ ଦୋଷା ଭୀମ ତେପି ମାଟିରେ ଯିବୁ ଗଟିରେ ଭୀମ ଗୋଟାଇ ଦେବି ତୋ ବିଷଦାନ୍ତ ଛାଟିରେ ତେପି ମାଟିରେ ଆରେ କୋକନ ଦେବି ଉଡ଼ାଇ ଗୋଟା ହାତରେ ବড়াই আরে কোকন দেবি উড়াই গোটা হাତରେ বড়াই খণ্ডবুদ্ধি খণ্ড দেব রটিরে দেবি মাটিরে আরে পুছিয়ে কম্পমান ছানু ভাঙ্গি না পিটা আরে পুছিয়ে কম্পমান ছানু ভাঙ্গি না পিটা মাটিরে তোর এই কথাটা সাহিত্য রখিলে রে দোষ নিশ্চয় ভীম আরে আপরে কোন আসিব জানিছু আরে কোন আরে আপরে আসিব খালি কালান্তকরণ এ ভাই দোষা খালি কালান্তকরণ এ দোষা ওই ভীম সেঠি আউ পোষা খেল হবনি রে আবে সেঠি আউ কোন হেব সেঠি খালি দেখিব ওটায় খাইলা বাঘ কেমিতি শিকার করুছি শিকার জড় ভীম ତୁ ମଧ୍ୟ ମନେ ରଖରେ ଚାରଚ ଭୀମ
अरे सही खाइला बाघटा को नचाइबा पई एठे मध्य जड़े शिकारी करिछि अपेक्षा औ सही शिकारीटा हेउछि एई महाबली दुसा औ तुम्हें मध्य मन रख धर्मराज तू मध्य मन रख रे अर्जुन अरे तुम्हें मध्य मन रख नकुल सहदेव आगकू आसुछि कालांतकरण सेते दिन पर्यंत करिली अपेक्षा हाँ हाँ सेते दिन पर्यंत करिली अपेक्षा आसुछि आसुछि धर्मराज आसुछि रे अर्जुन अरे भूली न जाऊचे परी महाबली दुसा वही मध्य करुछि प्रतिज्ञा या तृतीय पांडव वीर धनंजय करुछि प्रतिज्ञा जाहार बलरे बलियान एई कौरव बाहिनी हाय दुर्योधन अर्जुन सेई सुतपुत्र कर्णकू सेई सुतपुत्र कर्णकू पठाई देबी गगन मार्गरे हो हो गगन मार्गरे महापापी दुर्योधन नकुल मन जुग जुग धर्मर जय हाँ हाँ जुग जुग धर्मर जय काही केउंठी लुचि अछि कुचक्री शकुनी ताहारी पाई लांछित पांडवे तोर परे रहिला मोपन कुचक्री शकुनी ठारू नेपी चरम प्रतिशोध हो हो चरम प्रतिशोध दुर्योधन कनक पुत्र दुर्योधन सहदेव सहदेव बद्ध करिब उचक्री मातुल शकुनी हो हो उचक्री मातुल शकुनी सहदेव सेई सहदेवटा बद्ध करिब मातुल शकुनी आउ सेई चारज भीम सेई चारज भीमटा ए महामानी दुर्योधनर जानु भग्न करिब भाई रे मन गोविंद वरुण इंद्रप्रस्थ सकल संपद समर्पण करुछि तोहर कररे भाई मानकु धरी जाउछे दीर्घ 12 वर्ष वन पुणी 1 वर्ष अज्ञात वनवास धर्मराज प्रजांकु मोहर पालिबु आनंदे ठीक अच्छे धर्मराज आ मातांकु नै छाड़ी आसीबु द्वारिका कटके धर्मराज आसुछि रे भाई मान गोविंद जा धर्मराज भाई रे मान गोविंद दुर्योधन धर्मराज गला बेले गोटिए कथा कहि जाउछि भाई कुह सर्वदा मने रखिथिबु कुह धर्मराज सर्वदा मो मने रखिबी जुगे जुगे धर्मर जय अच्छा आउ अधर्मी पापी मनंकर हिंक्षय आसुछि रे भाई मान गोविंद जाओ धर्मराज जाओ देखा हेब दीर्घ 13 वर्ष परे आसुछि भाई जाओ
ଯୁଗେ ଧର୍ମରାଜ ଆଜିଠାରୁ ନିର୍ଦ୍ଦନ୍ଦରେ ଚଳାଇବ ଏଇ ରାଜ୍ୟର ଶାସନ ଏ ମହାମାନି ମାନ ଗୋବିନ୍ଦ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ।